किसी समय करीबा में चल चल मोर भी गोड़ा तबियत ठीक है चल ढुढाड़ बादल घुड़ घुड़ला पर घुड़ घुड़ एटिका अधिका ही गला खाई तेरी निके मारे ने 12 बाजिछे खरा पड़ा खरा नहीं चिना जगह के जीवा के मुझे डर लागिछे केनता करसी कागे संग धरसी जे मां ए गोरा बदरन पेई जरा जुनी जी माँ ए गोरा मोलन भाई जरा जो नहीं हो ए झरकुरन भाई जरा जो माँ नहीं वो सुन कहता जे ए बुर्जा मोलन भाई जरा जो नहीं माँ हमारे बेले नहीं वर्ष हमें ताकर बेले के संग देसु हमारे बेले जो मुंह फूलो था फूले रहा जड़ा बसी माँ जड़ा कर बसी सब जानू छा मां केनता रागा सब जानू छे बोलती मां मोडी खबर टुरा टुरी मने सब जानू छा मां मां मोडी खबर टुरा टुरी मने कली जिगर पिला मने तीन लोटा बूटा ने देखने बसी चारी सब देखुछे सब जानू छे बोल तार मां के देखता तार बुआ के छन देखता नहीं मां हे गत्थल के जैसी सीता तले बसमी खरा परा खरानी मु टांगरी मुड़े चेउछे हेलो सीता तले बसमी ओपा डबा घुड़ा को डबा झाड़ा जीवा टिके घसी देवा देखो नु गुरु मने गीत काटू चंजी झाड़ा जीवाटा के घुड़ा को रेतवाटा के गुरु मने गीत काटू चन बाप रे गुरु मने अगर माँ बुआ के गीत नहीं काटते क्या
जैसी ए गत्तले बसबी मोर एड़े बड़ गत করে আছে জনম সরি গলা রে এটা কলি যুগ সৎ কথা মাই যুগ নেই না মা যুগ আছে তা বলছো टुकिल देखनू पिलर स्टोन के चाबी दीचे सोई दीचे जी हंसब की कान मरे मुखे से लाज लागू मुखे हंसा लागू माँ लोग सत कैसन और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा ये पिलाट के लाज नहीं शरम नहीं देखी आसरे माँ दिन दहाड़े चुमा रे चोटा किड़े मोर कथा मुखे से लाज लागसी माँ हंसा भी लागुचे ये मामर जुगे इंतिनी थी माँ जक नहीं करवा ये माँ जक लटकलावा लटकी दीचे सिटी मारले नहीं फिटी जो माँ झक जाग नहीं करवा पाक के जैसी ना लाज होगी शरम होगी बुर्जा वाला पूजा रे तू पूजा नहीं हो अब घंटा नहीं हो हमारे क्या सीखते ये बार क्या करते लोगे ला जा पड़ा आदमी शरम नहीं जे तू कौन गाड़ी पर नो हमें तो प्रेमी जुगल बोली प्रेमी जुगल जे लोग खेत खोला ने थीसन क्या तुम्हार घर जाके पूरे खेलो प्रेम करिबार स्वतंत्र स्थान न थाए एटा कोन त मुंडर बसनी अरे पो এটা মোর खेत खोला हे लमी डोली गोटे मोटा हे सेंटर टीवी गोटे मोटा हे बड़मुड़ा गोटे मोटा हे सेंटर टीवी भी मोटा अजे तो खेत खड़ा को हमें तो बोही की नहीं जाऊ न भागो लाज रोज ना लाज तो तत्व लागिबा कथा इला क्या करछो देखनु नाक दिनी हमार लोग मन झाड़ा बोल चंगे ठीक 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 बोला तू जा आ गौठी झाड़ा फेर ओए तोर बुआ और जी खेत खोला मां तमे जाई के से आगर जो बढ़िया अछि सेठी झाड़ा फेरले होत नहीं पीला देखनु रोचेटा किड़े किड़े कोता कहछि जे बुढ़ी में जी की ए चलो काजी जाओ चलो जा बोला हमें काहे जीवो या रास्ता के जाए हीर के ग्रंथि जीव रे बर समित घर बा हमें तो दुख बल रे विश्राम बनाउछि कौन देखि जा मन
ମଣିଷ କଣ କେବେ ଦେଖିନ? কি মা এটা তো সে মোর ভঞ্জাব হয় ମୋ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା କର। ଯାହାକୁ ଯୋଉଠି ଦେଖିବ କଣ ଭଣଜା ବୋଉ ସଜେଇ ଦେବ? আরে বেটা তুই মোর ভঞ্জাবকে চুরি আনছু এটা ডগরে ডগরে মা আমি হাতি গলি না তুই বেটিয়া চুরি পু মোর পেহলা পু মা মোটি কেবা ঠুটুমা କଣ ସବୁ ବକି ଚାଲୁଛ? পিলা ଯାହା କହିବାର ଅଛି ଓଡ଼ିଆରେ କହ। এ মোর মা এটা কিছু মোর ভঞ্জাব নইছে কে ନା ମୁଁ ତୁମ ଭଣଜା ବୋହ ନୁହଁ ଏଇଟା ହଉଛନ୍ତି ମୋ ସ୍ୱାମୀ ହେଇ ସାରିଛି ସେଇଟା ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ। তো কেবে লাজ লাগবা ତ কথা ଆଖିକି ଦେଖାଯାଉନି? କାହିଁକି ଲାଜ ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ସେ ପୁରା ମୋ ସ୍ତ୍ରୀ। মোর ভঞ্জাকে ছাড়ি করে পলেলে দেখনু মোর ভঞ্জা কিতে গুলগুলা হচ্ছে যে ଭଲ ହେଇଛି। এরে বেটা তুই চুরি আনছু বেটা ইলাকে মারি দেবি যে তোর থতনা ফাটি যাবা মামু দেখাবার টুরা ଦେଖ দেখা দেখা যদি করে দেখাই দেখা বলছু যে জানুছে ই তোর মুখ মলকা স্বাগী কথা উপরে স্বাদ ভিতরে পিতা চিকচেহনি মনমোহনি অঠা বলকে দেশু মুখে দেখলে ধুন্দরি মই রে মোর বঞ্জাকে ছাড়ি করি বুটি কষনা কাজ আসিছু ଦେଖ ମୁଁ ଆସିନି ସେମାନେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଚୋରି କରିକି ଆଣିଛନ୍ତି अरे पिला सरला कसना তুই আনছ রে টমানকা পিলা ତାକୁ ଜମା ବି ଛାଡ଼ନି ସେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଆଣିଛନ୍ତି মা বেড়ি লাজুছে মরণ শ্বাস নেই বলো মরণ শ্বাস নেই বলো ଠିକ ଅଛି এ মা চল তোর লাগি মোর ভঞ্জ কেন্তাই বলা না ସତରେ কেসি ଦେଖୁନ ମତେ କେମିତି ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଆଣିଥିଲେ দেবী কেতেরা যে তোর পিলা প্রেমী যুগল বলছি তার বুয়া যুগল ଚାଲ ଯିବା ଏଇଠୁ ମତେ ନେଇ ଚାଲ ଏବେ চল মা এড়ে বড় মুঠি ছিল মা সুখী ভাঙি গলু দেখনু মোলারি ভঞ্জা বহ তোকে দেখলা কি আমি বড় গহ গহ ଠିକ ଅଛି চল ଚାଲ মা চল ତମେ ଆଗ ଚାଲ আমা ହଁ তুমি চলে যাও মা মারে মা একটু রেফি মা মু ছাড়া বল পেন ছিবা তা ଭଲ ହେଇଛି পেন ছিবা রে টুরা মা মোটি কেবা টুটুমা মা ଭଲ ହେଇଛି। ତତେ ଆଉ ଝାଡ଼ା ଫେରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଝାଡ଼ା ଆପେ ବାହାରିବ। এ রঞ্জিত লালা ପାଟି କରନା କହୁଛି। ନିଛଟିଆ ସ୍ଥାନ ଏ ସ୍ଥାନରେ କେହି ନାହାନ୍ତି। এ রঞ্জিত দেখিয়া ପାଟି ବନ୍ଦ କର କହୁଛି। তোর মেয়েকে চোরে নুচি ফোন হচ্ছে ସ୍ୱାମୀ ଚାଲ বেটা ଏଇଠୁ। টাঙিয়ান টাঙিয়ান পুজি দেবো পিলাকে କେହି ବି ଆସିବେନି ଏଇଠି ସ୍ୱାମୀ ଚାଲ ଆମେ এ ଯିବା। রঞ্জিত ଚାଲ রঞ্জিত লালা টুকি গার ছাড়ি এ রঞ্জিত এ বাবুকে বাঁধি দিতে মা ଓ ତାହେଲେ ତୁ ଆରେ ସେଇଦିନ ତ ଛାଟି ପିଟିକି ଦୌଡ଼ିଥିଲୁ ଆଜି ପୁଣି ଦୌଡ଼ି अबे साला ସେଇଦିନ ମୋତେ ମାରି ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ଉଠେଇ ନେଇ ଯାଇଥିଲ ହେଲେ ସେଇଦିନ ମୁଁ ଏକୁଟିଆ ଥିଲି ବୋଲି ନା ଆଜି ମୋ ସାଥିରେ ମୋ ମାମୁଁ ଅଛନ୍ତି ମାମୁଁ କଣ ଉଖାରି ପକେଇବ? ଆରେ ମାମୁଁ ଭଣଜା ତୁହିଁକୁ ଏମିତି ମାଡ଼ ମାରି अबे साला ଜୀବ
जीवन रे केबे मध्य तब भूलिबनी और कहलु हम मामू भणजा दुहेकु मारिबो मैं साला नारी चोर आज जदि तो सिर काटी जदि तो हाथ रे न दे जाइछि बोला रंजित लालाल होवे ये कार सिर छदन करिबो सेटा समय कहबो तू न होबे तू न हो ए बुटी को सुना देखछ मोर भंजा भालू पीला पर दिसছে डंगर भालू ए बेर तोरा तोरा गला रे भालू खस खस नरी के कोयले कांची फस फस मुके करी देला उठ बस टिड़ी नंग नानांग नानांग टच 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 तो तो जण नथि भाव छोटिया सापर केते विष थाय अबे साला आज काटे भी तोर सिर रे नारी चोर बेसी सोयला मंदिरा आज काटे भी तोर सिर रे नारी चोर बेसी सोयला मंदिरा साला मोबाइल कल्पना करी गई चुचुला मोबाइल कल्पना करी गई चुचुला आज रखा नहीं तोरा नारी चोर कटिबी आज तोर सिरा अबे साला भले कहूँ मो प्रेमिका को छाड़ी दे चली जा ना से तो प्रेमिका न हो मो स्त्री पे हमर अर्धांगिनी तारे ठीक अछि बे उठ अस्त्र युद्ध पाई हे जा प्रस्तुत सेमिति भी सदा सर्वदा मो प्रस्तुत होई कि रही था स्वामी ना स्वामी मु तुमको युद्ध करबा पाई जमार भी देबिनी नहीं राजकुमारी तब सेमिति कहनी जेते जायले मध्य मो क्षत्रिय संतान क्षत्रियर परम धर्म होची विपद काल रे न देबी मचा मचा स्वामी हाँ। ए माने भला लोक नहंती मो कथा मन तम जमार भी जानी अरे। चल हम दुए लुचि के एठी तब बुझिबा पु चेष्टा कर से माने भल लोक नहंती बोली तो युद्ध करबा पई मो बाध्य होची तुम कह क्या मानिए छ मो कथा मन तमे तो भल लग जाए गोटे मुनु छाड़ी कर गोटे मुनु लग जाए सब हमें फूलमती सती है स्वामी ठीक अछि तमे जदि मन बोला छ ताले जाओ हेले गोटे कथा मन रख शीघ्र फेरी आसीबो मु तुमको अपेक्षा कर रहिबी ठीक अछि बाबा ठीक अछि एई देखली आज तेरे देह के परास्त करी फेरी आसी तमरी पाख आसा मो फेरी में पड़ दत्त से साला गछ मूल रे किछि समय विश्राम कर ठीक अछि आसा युद्ध पाई हाथ प्रस्तुत हमें प्रस्तुत अच्छे किए जितिबो किए हरिबो सेटा दुलिया कहिबा
କେମିତି ସହିବ ସିଏ ସହିବ କେମିତି ସହିବ ସିଏ ବଞ୍ଚିବ ଆଖି ହବ ଝର ଝର ଲୁହ ଝରିବନି ମନ ହବ ବଲ ବଲ ବୋଲ ମାନିବନି ବଞ୍ଚିବାକୁ ହବ ତତେ ନିଜଠୁ ଅଲଗା ହୋଇ ବଞ୍ଚିବାକୁ ହବ ତତେ ନିଜଠୁ ଅଲଗା ହୋଇ ତୋ ପାଇଁ ସାଥିରେ ବଞ୍ଚିବି କେମିତି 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 ତୋ ପାଇଁ ସାଥିରେ ବଞ୍ଚିବି କେମିତି